राम राम संगी हो, जय जोहार। राम राम संगवारी हो, जय जोहार। स्वागत है आप मन के दीप मा सीजी परिवार में संगवारी हो। अउ हमर यहाँ कल 6 बजे के लाइट गोल हे, अभी तक ले नहीं आए हे, रात भर नींद नहीं पड़िस। अउ आज है पितर पक्ष के आखिरी दिन संगवारी हो, कहिथे कि आज भूले भटके, लेकिन अब पता नहीं पितर म हमर पूर्वज मन आथे कि पितर देव आथे। तो चलो संगवारी हो, आज फिर लास्ट बना लेथन बड़ा पूरी अउ मोर आद्या के लिए छोले भटूरे। ना आद्या? तो आद्या क्या खाएगी आद्या? बता आद्या का खाबे? छोले भटूरे। इतनी देख के बता। एक ठो ही खाथे। अउ खाली ये रोज छोले बनवाथे। चल ठीक है, जा। चल चाय वाय पीबो, फिर बनाबो। आद्या का करत दादी रे आद्या? वो तो फेवरेट काम है आद्या, डॉक्टर यहाँ जाना। चढ़ोतरी भी जरूरी है ना। महीना में तीन गो चार गो मिलही नहीं डॉक्टर दादू कना त आद्या के महीना नहीं कर। फिर एक कति चल दे हा खाए पिए बिना। कतका बेर तक करवाबे काम फिर? 6 बजे तक। 6 बजे तक। काम तो जरूरी है, लेकिन चाय भी तो जरूरी है दो टाइम ना बाबू। ते आद्या ना दिन भर चिल्लाते रहते सच में। अरे रात भर वो काम करे टेंट के बेचारा है। आ जल्दी कहाँ तो आत हो भौजी, कैसे नहीं तो फिर गाली बक के देता। रात भर लाइट नहीं है, तब फ्रिज ले पूरा पानी टपकत हे ओदे। सफा बर्फ के पानी में धोआ गे हे। हम जग के। थोड़ा फूले दे लल्दी, पर 2 मिनट फूले दे। जना गई तो है बस शक्कर। हाँ। दादी तो बने दादी। भाभी बनाए। बढ़िया फूले है। भाभी बनाए तो पप्पा के दिखा। वो हम नहीं डाले, वो भाभी हमारी ना। नहीं डाले। अच्छा नहीं आगे। ये वो पाले है, इसमें बंद। ये चावल वाला में पीठी डालती। अच्छा लगत है सर। पानी में तो मन कर दे रहे हो, बीच में मारे रहे हो का? हाँ? पानी छींटी रही। दूसरा नहीं डालते हो। डाले हो, दूसरा डाले, पानी ऊपर में तुमन कर दे रहे हो। पानी जैसे छींचे रही से, ऊपरे ऊपर से पानी, पानी चल। हाँ, वो, धीरे फूल। वो पानी ठीक है, कतका कने दे छिक्कीस मोर हाथ मारे। सब न चक्कर करो, पीठी ले। ये चार पांच ठो पूरी देबे, अउ छोले भटूरे, सब्जी ला। बनी तो देबो ना, आटा सनात है अभी ये आटा जी ना। आटा को थाली ना दे दे। तोला भी कट कर दे, तर ले बांट दी सब खाई, ठीक? सात आठ ठो पूरी दे दे। पूरी एक ठो ले ज्यादा पूरी खाए नहीं भाई, तो भाई, अब तो दू दिन हो गए, विकास ये ले बाबा, खाओ बना, हाँ, तो हम डाल, जल्दी। हाँ। ये बंद साग नहीं बना खाओ। ले सब्जी अउ पूरी ले, तुम फिर पाछू बना। पूरी डाल दे, हम ये लो, सब गरम है, वो देखे रहिए, बढ़िया मत दे। हाँ, मैं तो जानबे नहीं करूँ दुर्गा पूजा में। ये तीसरा साल है, तो पूजा में बैठा था, बाकी 2 साल है इसी रही समझ। हमर उहाँ के मस्त लगे। तीने साल बैठबे त हमले नहीं बैठे। अब आगे बैठी त बैठबो ना, इनखर तो जब लगत नहीं है बैठा पाही के। 5:30 बजे के लाइट गोल है ना। शाम के? हाँ, यहाँ निकले सात के गोलू दुकान में होइस का, तब अंधियार होइस। अब मैं ह देखत हूँ, लाइट आबे ना करत हे, आबे नहीं करत हे। रात को दो तीन बार ना आए का स्विच फिर बंद हो गया। ले आवे कस के। हाँ, ओकर बाद ना ए, तेरे गुंगवा ले। वोल्टेज कम हो गई से। वोल्टेज कम मारी सब पंखे ना वोल्टेज कम वैसे तो बहुत है, वही से हमार घर तो सब वो 10:30, 11 के आसपास वोल्टेज कम आई सब। नहीं जी, जल्दी 10:30 बजे तो चला गई, कल कतकोन के 11:30 के आसपास। हाँ, 11, 10, अब कहथे, 10:40 में आए हे। अम्मा, मोला बहुत गर्मी लागत हे, मैं का करंव? अगर पंखा कम हो गे, त सूत। अउ इन्वर्टर नहीं चलत? चलत रहिस, कै बजे चलत, कबे के चलत, तीनों पंखा चलत रहिस हे। परछी में पूरा सब उहाँ के मन आके सूत गे रहिस हे, यहाँ सूते रहिस हे, सब दे। बहुत चलिस, तीन तीन ठन पंखा कतका हे वो। फिर बाहर के लाइट तो जलत रहिस हे। ना, स्टेबलाइजर में बढ़ जाथे। हाँ। अरे। बना नहीं तो। आद्या, थोड़ा सबर रख बेटी, तोरा इस कारण बनात हन चना आलू तक ला, नहीं तो चना आलू बने नहीं, एदित बनथे टमाटर चटनी। टमाटर के चटनी बढ़िया रहिथे बड़ा। बिचारी है का। बेटा। सबसे पहली वही है ना, ये पितर दाई है, जल्दी जल्दी खाओ से कहते आगे। आखिरी जल्दी खा लो कर। ओकर डिमांड ला नहीं देखा, कल से हलवा का तो उठे नहीं रहे है, हलवा खा, पूरी खा, दोनों खा। और ओकर बाद रात में पुलाव। मम्मी बोल के, दादी बोल के, मम्मी को इसे जान कर, मम्मी तो कुटेली ऐसे नहीं जा, पुलाव भात के लिए बोलूँ कहत। ओकर बाद रात को जब पुलाव बना दिया, का के जाने, ये वाला नहीं, व्हाइट व्हाइट वाला खीर के, मैं क्यों ऐसे गुस्सा। पुलाव बने के बाद व्हाइट व्हाइट खीर खा देते हैं। आज के दिन भूले भटके पितर देव मनाते की थी। भूले भटके काल चौदस के आथे। हाँ। हाँ। जिसका भूले भटके रहिथे तेन। पूरी बन जाए भाई, बराबर तुमन बैठ जाओ, बना लो। दादा ही बड़ा बना दे बाद में। नहीं, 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 दादा, मैं बना देता हूँ। तेल ला चालू करना। अब देख रहे हो, पूरी ला साथ किसान हाँ, तो मैं ज्यादा लगा के दो तीन अपन। देख के अपन, हाँ ना भाई। बाकी है तो दे दो, साथ में मैं देख लूँ, करते हैं। सब्जी रोटी अच्छे से पकाती हूँ। टमाटर के चटनी मौसम में होता है। इतना मुड़ी पिरात, इतना मुड़ी पिरात, ये पंखा एकदम नहीं चलत। हाँ, लेकिन इतना मच्छर नहीं है हमारे घर, दिन भर पंखा ये अलग है, कैसे दिखता। मामी हल्दी दे तो, चाय पत्ती दे तो, फोन करी तो नौकर थोड़ी लगे रे। अतका हीरोइन थे, रोज मांगथे तो रोज। कौन दिन दिमाग आगे का जी? अरे पूरी सब्जी खा के जाबे। जाबे कहाँ ले, 3 बजे वापस आबे तो। ले ना, बना ले, बना ले। अभी 3 बजे लेके आबे ना। देखो यार, कोई फिक्स नहीं है यार, इधर एकदम है, चलो, चलो, चलो। आज एक बार तो टाइम ही नहीं देता, हाँ। ताहले सुस्त मुर्गा बन ना, 11 दिन ले तू, 11-12 दिन ले तू घर नहीं, नहीं। ले मत आबे। नहीं तो का बोले इंसान, नहीं आने, मत आ। स्कूटी जिंदाबाद समझे। जो एक्सीलेटर मारो, ए मेर ले, वो सोफा तक मोर गाड़ी फेंकाइस घुरवा म सीधा। दोनों, दोनों नीचे, वो गाड़ी हमर ऊपर। और वो डरपोकनी है, उठ के भाग गे। मोर बुआ देखिस, मोर जाती कही गई। और मैं पड़े रहा। मोर भाई दूर ले देखत रहे ना, अब आई जल्दी जल्दी उठाए लो का, स्टेशन जाबे छोड़े ना मोला इसे के। हाँ। ओला गिरा, आए के बेर तू चलात लेग देतिस, आए के बेर तो मोला अकेले आए पड़तिस। एक अभी तेल गरम हो गया। ए, अभी तेल नहीं आए है। ये मत, मत दे करे से। अउ कहाँ आज मड़वा रानी, इसलिए तो हमरा काल ले तो मड़वा रानी? हाँ, वो स्टेशन हमरा गई सेवा तो हमारे टुरा बिहनिया उठा ली, मैं कहा, तो का जरूरत है? अच्छा, मड़वा रानी आने है ना, इतनी में घटा रानी है तो। कोरबा का था, तो मड़वा रानी भी, तो हले तो हमरा का जानी, हम तो गए नहीं, हम 5 साल हमर शादी हो गए। हम मना कर रहे हैं, नोनी, मत जरिए, हम तो मना करत हैं घर। पानी था है अभी। ये पूरा पानी पानी है अभी। जा, खड़े रही, खड़े रही, पूरी चाहिए ना मुझे, खड़े रही। एकदम सुटुंगी दिखथे ना, एकदम। हाँ? नहीं, मम्मा, छक्की डाल के रख लिया है। आप छक्की डाल के रख लिया। पूरी, आटा, तेल। कैसे के सब कुछ का रख लिया है। तो तैं छानबे का बेटा? हाँ। नहीं लगे रे। आज पूरा बर्तन मांजत रहिस मैं दीदी, हमर जेठानी के नाती ह, अउ अच्छा निरमा साबुन लता गजगजा नहीं देथे, स्कूल के टिफिन ह, त का कहे दादी, काय मैं बड़े भाई में दादी, मैं हाँ, मोरो घर के मांजबे, तैं तो मोला मारथस, अइसे कहत। हाँ, अउ त मोला मारे रहिसे, कहाँ जात हस दादी? अउ टुरा आए रहिसे एक दिन तेने, अउ रोज कही ना, एक दिन इहे आँख खोजत नहीं रहिसे, मैं ओकर घर, राहुल मन घर रहि गे, घर काका था, तो खोजे ल गे रही, हाँ, ओती टाइम उतर जा सकते थी, ऐसे रोज कही हो। आता, आता। ये देखो, अच्छा बन गया, मम्मा। अब पिटाई खाएगी, आटा मिल गया तो। पिटाई से बात करूंगी। मैं क्यों पिटाई खाऊंगी? हमर घर लेके ही काट लो पापा को, मुझे पिटेगी बड़े। मोर दादा घर हे, तोर नोहे, भाग, अइसे कि छोटका टूरा में कहा, हाँ, बनाए हे तोर दादा ह, अइसे कहत हूँ। वैसे तो गलत सलत सिखाना नहीं चाहिए बच्चों को। ओतका बड़ टूरा जान के भाग। मम्मा, पापा भी खेत गर्मी से आएंगे। अच्छा, तो पापा खेत गए गर्मी से आही तो एसी चालू कराओ। अच्छा, अम्मा के तो इतना चिंता नहीं रहे तोला, हैं? कैसे? पापा के तो ज्यादा चिंता बेटी। अब ले अपन पापा के साथ तहूँ जाए कर तब फिर, है ना? कैसे? अच्छा नहीं लगा एकदम। क्या हुआ मैडम? मैं ऐसी रूम में अच्छा नहीं लग पा रही थी। हाँ, तोर बाल कैसे चमकत नहीं? क्लिक शैम्पू कमाल। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, धोती बर नहीं लगे। दवाई बर भले लगथे, एकर बर नहीं लगे। ले, मैं एडजस्ट कर रहा हूँ, ठीक है? एटीएम में मोला थे। धोती बस तो लेबे, अउ कुछ नहीं लेना। पता नहीं। एक ठो साड़ी। हाँ, एक ठो साड़ी पहिनबे, सबेरे वही पूजा करे करबे रोज के, शाम के समय भले बदले करबे। हाँ। आई। एक ठो जेला रोज के ना, 9 दिन तक वही पूजा करे करबे, बढ़िया पूजा या लाल कत्था जेन भी, तेने में मस्त सबेरे करे करबे पूजा। तो पूर्णिमा मैडम, हो गया। अति देख पूर्णिमा मैडम। नहीं, नहीं, येलो भी दिखा दो। हाँ। येलो कलर वाली डाल दो। अब देखो, ऐसे करो उधर, गोल्ड। अब देखो इधर। रसगुल्ला। चलो। चलो, चलो, चलो। अउ व्लॉग ला पूरा देखे बर आप सब्बो संगवारी मन के बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।